हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, फेर हमन आप मन के आगू म आ गे हन एक नवा मेहमान सन। अउ आज के हमर पहुना हे, मेहमान हे रवि साहू जी, फिल्म अभिनेता, जेन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म अभी बहुत नाव कमावत हावे। 8-10 रवि जी के पिक्चर आ चुके हे। तो रवि जी, आपके हमर स्टूडियो म, हमर ये कार्यक्रम म हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार। भाई, कोई भी अभिनेता जब हमर कार्यक्रम में आथे ना, त हमला ऐसे लगथे कि अपन पिक्चर के एक आध डायलॉग के साथ एंट्री करे तो मजा आ जातिस। आप मन के कहना सही है। तो मैं, मोर अवैया फिल्म है नवा बिहान, ओकर डायलॉग आप मन ला सुनात हों। एक सिचुएशन ऐसे बनथे कि हमन क्रू मेंबर सब रहिथन, वहाँ पे मोर एक कलीग बोलथे कि सर, अतना झन के जान ला आप मन खतरा में डालत हो करके। तो मोर एक डायलॉग है, नक्सली खतरनाक है, अच्छा बात है, लेकिन पुलिस वाले डर्रा जाए, ये गलत बात है। बढ़िया है, बहुत बढ़िया। तो आप ये जोन अभिनय के क्षेत्र में आए हवो, कैसे लगथे अभिनय के क्षेत्र में? आप ला लगथे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अभी लगातार अगुवावत हावे, अउ अभिनय के क्षेत्र में हमर मन करा बहुत कन बूता रही, काम रही? जी हाँ, बहुत, देखा जाए तो पिछले कुछ समय से बहुत सारा काम मिलत हे और कहीं ना कहीं बहुत अच्छा अच्छा फिल्म छत्तीसगढ़ी में बनत हे, तो बहुत स्कोप है हमर मन बर भी। अवैया जो लइका मन आना चाहथे या कोई कलाकार आना चाहथे, तेकर मन बर बहुत सारा स्कोप है, तो है। कतेक अकन पिक्चर में अभी तक आप मन काम करे हो? भैया, मैं अभी तक 10-12 फिल्म में काम कर चुके हूँ। तो जैसे 10-12 पिक्चर में आप काम करे हो, तो कौन कौन डायरेक्टर के साथ आप काम करे हो, का अनुभव रहिस, कतका मजा करे हो, कतका सीखे हो? अभी तो देखा जाए तो बहुत अच्छा अच्छा डायरेक्टर मन के साथ काम होए हे। सबसे पहली फिल्म मोर रहिस हे सलाम छत्तीसगढ़, ओमा इमरान जी रहिस हे, तेकर साथ में काम करे रहे हों। ओकर बाद मोर फिल्म आइस हे बाप बड़े ना भैया सबसे बड़े रुपया, ओमा सलीम खान जी रहिस हे, ओकर साथ काम करे हों। और कहीं ना कहीं मोला सबसे ज़्यादा प्रसिद्धि मिले मोर फिल्म अभी कुछ समय पहले गए हे हंस झन पगली फंस जाबे, जो कोविड के पहले रहिस हे, ओमा सतीश जैन जी के साथ काम करे रहे हों। तो वो फिल्म से मोला इंडस्ट्री में नाम मिलिस, पहचान मिलिस हे। तो सभी डायरेक्टर के साथ काम करे में बहुत मजा आथे। और ये तो कहना आप मन के सही है, हर डायरेक्टर के साथ कुछ ना कुछ सीखे ल मिलथे। और वो चीज़ जब धीरे धीरे माने मोर काम में दिखत हे, ओकर मन से जो सीखे हों ते ह। रवि, आप मॉडलिंग से पिक्चर में कैसे आए हो? मैं चर्चा करत रहे हों तो आप काफ़ी दिन तक मॉडलिंग करे हो। जी। तो मॉडलिंग से अचानक आपके पिक्चर में आगमन कैसे होइस? हाँ, मॉडलिंग में, हाँ, रैंप शो वगैरह करत रहे हों, जैसे ली है, स्पाइकर, ये ब्रांड मन बर करत रहे हों, बॉम्बे में रहे हों, तो वहाँ से सलाम छत्तीसगढ़ बर मोला एक ऑफर आइस हे। तो मॉडलिंग लाइन में तो रहे हों, लेकिन बचपना से मैं, हाँ, स्कूल में प्रोग्राम मन में काम करना होत रहिस हे और नुक्कड़ नाटक करत रहे हों, तो कहीं ना कहीं अभिनय क्षेत्र में आए के एक रहिस हे, ललक रहिस हे। जब मोला ऑफर मिलिस हे, तो मैं वो ऑफर ला तुरंत एक्सेप्ट करे और वो मॉडलिंग लाइन ला थोड़ा सा साइड करके अभिनय लाइन में आया हूँ। हर कलाकार के एक सपना होथे कि वो मॉडलिंग में रहे, थिएटर में रहे, नुक्कड़ नाटक करे, आखिरी में ओला पिक्चर में आना है करके। जी। पिक्चर में जेन ढंग से आप ला रोल मिलथे, ओकर तैयारी आप कैसे करथो? देखो, हर कैरेक्टर के अलग अलग रहिथे। अब वो डिमांड करथे कि रोल कैसे है और प्रोड्यूसर माने डायरेक्टर साहब का चाहत हे। तो वो हिसाब से मैं अपन तैयारी करथों। और हैबर मैं फिटनेस फ्रीक हूँ। फिल्म के अलावा मैं फिटनेस एक्सपर्ट हूँ। तो वो चीज़ मोर बर उतना टेंशन वाले नहीं है कि कोई बोलथे कि वेट पुट ऑन कर लो, कोई बोलथे कि वेट कम कर लो, माने जैसे डिमांड रहिथे कैरेक्टर के ऊपर डिमांड वो मन देथे और मैं अपन तैयारी करथों। छत्तीसगढ़ी पिक्चर के अलावा भी आप कोई अलग भाषा के पिक्चर में काम करे हो? जैसे बम्बई में काम करे हो, भोजपुरी में काम करे हो? जी हाँ, मैं, हाँ, छत्तीसगढ़ी के अलावा मोर दो भोजपुरी फिल्म है और एक सादरी मूवी है जो अवैया 4 नवंबर को रिलीज होने वाला है। तो तीन लैंग्वेज में अभी तक मैं काम करे हूँ। छत्तीसगढ़ी पिक्चर ला चलाए बर हमन अभी बहुत अकन छत्तीसगढ़ी पिक्चर बनावत हन, अउ बहुत अकन जोन पिक्चर हाबे, जी। वो अभी लगातार लगत हे, कलाकार मन काम करत हाबे। का जरूरी जरूरी जिनिस समझथव, का जरूरी काम हमला करना है, जेकर ले हमला छत्तीसगढ़ी जोन हमर पिक्चर है, वो ज़्यादा ले ज़्यादा दर्शक मन तक पहुँचे अउ दिखाए? छत्तीसगढ़ी, देखिए, बहुत अच्छा अच्छा फिल्म बनत हे, कुछ चीज़ सुधार करे लगत हे, जैसे थोड़ा स्क्रिप्ट पे अच्छा मंझे हुए स्क्रिप्ट हो, गीत संगीत पे थोड़ा सा ध्यान दे। और आज के डेट में का है, टेक्नोलॉजी बहुत आगे बढ़ चुके है। तो टेक्निकली थोड़ा सा हमन ला स्ट्रांग होए लगही, काबर कि आज के दर्शक, चाहे हमर यहाँ के हो या बाहर के हो, बॉलीवुड और कहीं ना कहीं साउथ फिल्म ला देख के, अब विजन तो भाई मैं भी दर्शक हूँ। अगर मैं देखूँ तो मोला भी लगे यार कि हमर यहाँ के जो रीजनल मूवी बनत हे, वो ये तर्ज पे बने, तो कहीं ना कहीं ओमन टेक्निकली बहुत स्ट्रांग है। तो वो चीज़ पे हमन ला थोड़ा सा ध्यान दे लगही, और दर्शक मन अगर हमर मन के साथ दिही, तो नो डाउट बहुत जल्दी हमर मन के इंडस्ट्री बॉलीवुड और जो जैसे कहा जाए साउथ इंडस्ट्री है, ओकर बराबर में खड़े रहेंगे हम मन। रवि, मोला आप सीरियस ज़्यादा दिखथो, कभू हाँसथो, हुँसाथो कि नहीं हाँसो? नहीं, हंसथों, ऐसे नहीं है। सीरियसनेस अब का मालूम, बोलथे, कई जन बोलथे कि ते रोथस तब भी हंसते दिखथस और हंसथस तब भी हंसत रहिथस, तो थोड़ा सा लगथे। नहीं, मोला लगिस हे स्टूडियो में एंट्री मारत मारत काफी मोला सीरियस दिखत रहे। अभी हाँसे तो लगिस कि चल भाई ठीक है, रवि जी हाँसथे घलो करके। का है ना, अभी एक फिल्म करे तेमा बहुत गंभीर होए है, तो वो चीज से थोड़ा सा अभी वहाँ ले निकले नहीं हो मतलब। नवा बिहान पिक्चर में आप ला काफी अच्छा रोल मिले हावे, तो नवा बिहान में काम करत समय आप ला कैसे लागिस, अउ ये पिक्चर ला काबर देखना चाहिए हमर दर्शक मन ला? ये पिक्चर ला दर्शक मन ला एकर वजह से देखना चाहिए कि दर्शक मन के ही डिमांड रहिस हे। काफी समय से सोशल मीडिया में देखे ला का लव स्टोरी है, लव स्टोरी, एकर अलावा और कुछ देख नहीं है का हमर छत्तीसगढ़ में कंटेंट, ऐसे टाइप के बहुत कुछ सुने ल मिलत रहिस। तो ये जब फिल्म मोला ऑफर आइस हे तो मैं देखेंव कंटेंट बहुत अलग है। और एमा छत्तीसगढ़ के बारे में तो बताए हन, छत्तीसगढ़ के संस्कृति के बारे में भी बताए हन, एकर अलावा बस्तर संस्कृति है, ओकर बारे में बताया गया है, गोंडी लैंग्वेज के यूज हो है, और कहीं ना कहीं अपन कहना चाहिए, क्या बोलते हैं, हल्बी लैंग्वेज। तो तीन लैंग्वेज एमा समावेश जो छत्तीसगढ़ के, कई झन मन, माने छत्तीसगढ़ वाले मन ला मालूम नहीं होए कि हल्बी भी बोले जाथे छत्तीसगढ़ी में और गोंडी भी बोले जाथे। तो ये फिल्म में वो चीज़ देखे ल मिलही। तो बाकी फिल्म से थोड़ा हट के है, तो देखना चाहिए। और कहीं ना कहीं अगर ये फिल्म से छत्तीसगढ़ी हटा देथन, तो नहीं बोले कि छत्तीसगढ़ी फिल्म है। अच्छा, मतलब बहुत बढ़िया ढंग ले पिक्चर बने हावे। टेक्निकली बहुत अच्छा साउंड करत टेक्निकली बहुत अच्छा बने, गीत संगीत बहुत बढ़िया है, कहानी बढ़िया है। जी बिल्कुल। हर अभिनेता के रवि एक वो रथे, इच्छा रथे, एक सपना रथे कि मोला ये टाइप के प्रोजेक्ट करना है। अभी तो आपके करियर के शुरुआत है, तो आप कैसन टाइप के प्रोजेक्ट चाहत हो, कैसन स्क्रिप्ट चाहत हो जो आपके सपना में है? मैं प्रॉपरली मन जो मोर फिजिक के और वो चीज़ के है ना, वो चीज़ ला देख के मैं एक एक्शन मूवी करना चाहता हूँ जो पब्लिक मन यहाँ ला चाहथे। काबर कि मैं एक दो फिल्म करे हूँ, ज़्यादा एक्शन नहीं लेकिन थोड़ा बहुत है, तो पब्लिक मन के कहना है कि हमू मन ला कोई एक ऐसे हीरो चाहिए जेला हमन रोल मॉडल मान सकन। तो कहीं ना कहीं एक साउंड है कि एक आध एक्शन मूवी जो मिल जाए तो करे में मजा आए। ग्रामीण संस्कृति में आप कतका यकीन रखथव, जब वो चीज़ बिल्कुल एकदम ठेठ अंदाज में जब कोनो पिक्चर में शूट होथे, जी। तो आप ओला आसानी से कर पाथव, ओला जानते हुए कर पाथव, का अनुभव रहिथे? देखो, मैं भी हा यहीं के हूँ, छत्तीसगढ़ी माटी से हूँ। मोरो परवरिश गांव में ही हो है। प्रॉपरली मैं रायपुर से हूँ, लेकिन पापा इलेक्ट्रिक बोर्ड में है। तो ओकर मन के ट्रांसफर होते रहे, तो मोर बचपना पूरा गांव में बीते हुए है। और ग्रामीण प्रवेश वाली बात है, तो एक सीरियल रहिस हे मोर परिवर्तन करके, जो डीडी किसान चैनल में आत रहिस हे, तो मैं प्रॉपरली किसान बने रहे हूँ। तो वो चीज़ मोर बर कोई नया नहीं है, काबर कि बचपना गांव में ही बीते हुए, और छत्तीसगढ़ तो धान के कटोरा है, तो ओकर बर कहल नहीं जाए, ये हमर मन के खून में है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कर्मा ददरिया जो सुआ हे, ओला आप कतका एंजॉय करथव? लगथे कि एला सुने के बाद में हमर माटी के महक एमा आप मन ला दिखथे? बहुत। कहीं ना कहीं आज हमन वो चीज़ ला विलुप्त होते जाथे हमर मन से। कर्मा है, सुआ है, बहुत ही कम देखे ल मिलथे, और जब भी देखे ल मिलथे तो ऐसे लगथे यार, का चीज़ हमन ह अपन संस्कृति से दूर होते जात हन, हमर मन के कुछ कल्चर है, ओमन ला हमन अपन से दूर करत जात हन। ये चीज़ के थोड़ा सा दुख होथे। कहीं ना कहीं अभी हमर जो गवर्नमेंट आए है, वो ओकर आए से थोड़ा से छत्तीसगढ़पन दिखत है, नहीं तो एक दो बात है कि कहीं मैं बाहर रहे हूँ, छत्तीसगढ़ से बाहर शूट करे बर गे रहे हूँ, तो वहाँ जाए के बाद देखेन वहाँ के मन ह प्रॉपरली वहाँ के लैंग्वेज ला बोलथे, लेकिन हमर छत्तीसगढ़िया भाई बहन मन ह बाहर जाके छत्तीसगढ़ी लैंग्वेज बोलना नहीं पसंद करे। काबर, का मालूम, ओमन ला लगथे कि नहीं, छत्तीसगढ़ी बोलबो तो हमन ला हेय नजर से देखही कि का करही। वो चीज ला थोड़ा सोच बदल जाही ना, तो हमन बहुत आगे जाबो। नहीं, ये तो सिरतोन बात हरे कि अपन बोली भाखा में हमन ला बात करना चाहिए, अउ अपन जोन संस्कृति हे, अपन जोन खान पान हे, ओला अपनाना चाहिए। जी। अउ जेन हिसाब से आप मन ह फिल्म में काम करत हावो, लोक कला ला लेते हुए आप मन काम करत हावो, ये बिल्कुल बढ़िया बात हे। छत्तीसगढ़ में हमर मन करा अपार संभावना हे। आप का चाहत हो एमा कि हमर जो छत्तीसगढ़ी पिक्चर बनत हे, ओमा अउ का का जिनिस के समावेश होना चाहिए, का का जिनिस एमा आना चाहिए? हर एक कलाकार चाहथे कि ये चीज अधूरा हे, ये आना चाहिए। आप ला का लगथे? देखिए, हमन अगर पूरा ट्रेडिशनल फिल्म बनात हन, तो पब्लिक पसंद नहीं करे। कई बार ऐसे होथे कि हमन जब पब्लिक मन से फिल्म लगथे, ओकर बाद ओकर मन से मुलाकात होथे, तो पब्लिक मन के कहना होथे कि भैया, हमू मन छत्तीसगढ़िया हन, ठीक हे गा, लेकिन आज के डेट में हमन धोती कुर्ता छोड़ के जींस और टी शर्ट में आ गए हन। वो ओकर मन के कहना होथे। त अगर हमन धोती कुर्ता वाले फिल्म में चले जाथन, त ये एक परेशानी हे। ये एक परेशानी ये होथे कि जब हमन आज के हिसाब से, आज के परिवेश के हिसाब से फिल्म बनाथन, तो पब्लिक बोलथे, भैया, छत्तीसगढ़ संस्कृति ला तुमन छुपा देत हो, नहीं दिखात हो। तो ये परेशानी। लेकिन जब कॉन्सेप्ट रहिथे ना, अलग अलग कॉन्सेप्ट हे, तो वो जो कॉन्सेप्ट के हिसाब से आ जाथे, तो वो मिलथे पब्लिक ला देखे बर। और कहीं ना कहीं आज छत्तीसगढ़ इंडस्ट्री या छत्तीसगढ़ ला रिप्रेजेंट करत हन, तो छत्तीसगढ़ी भाखा ला, चाहे हमर संस्कृति ला, कहीं ना कहीं हमर फिल्म लाइन से हमन थोड़ा से बचा के रखे हुए हन। बिल्कुल सही बात हे। अउ आप ला बहुत सारा, ये क्षेत्र में काम करे हो तो सम्मान भी मिलत हे, अउ सबले बड़े सम्मान ये हे कि आप ला लगातार काम मिलत हे। जी। तो आप ला आपके सबे प्रोजेक्ट खातिर, सबे बुता के खातिर बहुत बहुत शुभकामना हे। अउ आप मन हमर कार्यक्रम में आए अउ हमर मन संग अतेक बढ़िया गोठ बात करे हो, तो रवि जी बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी हो, हमर कार्यक्रम ला लगातार देखत रहो, फेर मिलबोन एक नवा मेहमान के साथ। त देवा बिदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।